जय कुंवारी माता, जय हो कुंवारी माता, कातरो म बैठे। जय कुंवारी माता, जय हो कुंवारी माता। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। सबसे पहली आप सब ला तो नवरात्रि के गाड़ा गाड़ा शुभकामनाएं हे मोर तरफ से। और आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल एमके लिव। तो संगवारी हो, देख सकत हव, आज मैं आ हवं कुंवारी माता के गांव, यानी कि कातरो, एला हर कोई जानत हे, देख सकत हव। और आज हरे नवरात्रि के पहली दिन, तो का कुछ खास होने वाला है नवरात्रि के पहला दिन में कुंवारी माता के लिए, तो बिल्कुल बने रहो संगवारी हो वीडियो में। चलो आप मन ला दिखाथन ओकर घर में अभी कैसे स्थिति हवय, का तैयारी चलत हे नवरात्रि के विषय में, तो बिल्कुल बने रहो। और यहाँ कतेक दूर दूर से दर्शक मन आथे कुंवारी माता के दर्शन करे बर, साथ में जोत जलैया भी आथे, ओमन ला देखाबो। तो ये हरे देख सकत हो संगवारी हो कुंवारी माता जी के घर, ओकर घर में कुछ इस तरह से बने हुए हे। आंगन में माता जी के दो ठो सिंह हवे और बगल में बजरंग बली जी भी मौजूद हवे, देख सकत हो। तो आगे वो आप मन ला लेके चलथन घर तरफ। तो संगवारी हो, अंदर घुसे के बाद आप मन ला देख सकत हो, तरह तरह के फोटो दिखाई दिही, जैसे बजरंग बली हे, माँ दुर्गा हे, संग में काली माता हे। अब अंदर के तरफ लेके चलबो तो संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, ये हरे माता जी के झूलना, यानी कि ओकर पलना, जेन ला खीला खीला से बनाए गे हे। और ये तरफ आप मन ला दिखाना चाहूँ तो अभी खप्पर वगैरह रखे गे हे, हुम देवा गे हे और माता काली के भी चित्र हे। और बाकी श्रद्धालुगण मन ह ये तरफ बैठे हुए हे, माता जी के सेवा में लगे हुए हे। देख सकत हो, बहुत दूर दूर से लोगन मन यहाँ पहुँचे हुए हे और काली माँ के काफ़ी मस्त चित्रण करे हुए हे। बगल में आप मन ला छोटे से अउ मंदिर दिखाई देत होही, देख सकत हो, जिहाँ बजरंग बली और शंकर जी के त्रिशूल वगैरह रखे हुए हे, देख सकत हो। और लोगन मन ह अभी सेवा भजन में लगे हुए। जय कुंवारी माता, जय हो कुंवारी माता, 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 जय कुंवारी माता, जय हो कुंवारी माता।